एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे माहवार रेडियो कार्यक्रम मन की बात गी सकारात्मकता दी इक ऐसी लोऽ करार दित्ता ऐ, जेह्ड़ी हर इक माह्नुए दे दिलै गी छूहियै उसी रोशन करै करदी ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री होर लोकें दियें भावनाएं गी समझदे न ते अपने मन की बात कार्यक्रम राहें आम नागरिकें दी उपलब्धियें गी दर्शांदे न। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें इंडिया एट G20 बारै राश्ट्री सम्मेलन गी संबोधित कीता। उ'नें इक समग्र समाज दे निर्माण लेई प्राथमिकताएं, संभावनाएं ते अग्गें मौजूद विकल्पें पर लोऽ पाई। ते लेफ्टिनेंट गवर्नर होरें सोहे दे म्हीने दौरान बिजली सरबंधी स्थिति दा जायजा लैता। उ'नें बिजली दी बड़ी मती मंग गी पूरा करने ते एह्दी लोड़चदी उपलब्धता यकीनी बनाने सरबंधी बक्ख-बक्ख पहलुएं पर चर्चा कीती। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे माहवार रेडियो कार्यक्रम मन की बात गी सकारात्मकता दी इक ऐसी लोऽ करार दित्ता ऐ, जेह्ड़ी हर इक माह्नुए दे दिलै गी छूहियै उसी रोशन करा करदी ऐ। इस कार्यक्रम गी देशै दी बन्न-सबन्नता दा प्रतीक करार दिंदे होई उ'नें आखेआ जे आकाशवाणी थमां प्रसारित होने आह्ला एह् कार्यक्रम पूरी चाल्ली गैर सियासी ऐ। धनखड़ होर अज्ज नमीं दिल्ली च माहवार रेडियो कार्यक्रम मन की बात दी इस म्हीने दी 30 तरीक गी पूरी होने आह्ली 100मीं कड़ी दे सिलसिले च आयोजित राश्ट्री सम्मेलन गी संबोधित करा करदे हे। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे मन की बात कार्यक्रम नै हुनै तोड़ी दी अपनी यात्रा च नेकां विशें गी लैता ऐ। उ'नें आखेआ जे एह् कार्यक्रम साढ़ी सभ्यता गी दर्शांदा ऐ ते प्रधानमंत्री होरें एह्दे राहें बक्ख-बक्ख मुद्दें गी पुट्टेआ ऐ। जनहित च पुट्टी गेदी गैंईं बारै बोलदे होई धनखड़ होरें आखेआ जे भारत अज्ज दुनिया दी पंजमीं सब्भनें शा बड्डी अर्थव्यवस्था बनी गेदा ऐ ते तौले गै त्री सब्भनें शा बड्डी अर्थव्यवस्था दा दर्जा हासल करी लैग। उपराष्ट्रपति होरें सरकार दिएं बक्ख-बक्ख योजनाएं ते भ्रष्टाचार दूर करने सरबंधी उपाएं पर बी लोऽ पाई। इस मौके उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें प्रसार भारती दे साबका मुक्ख कार्यकारी अधिकारी शशि शेखर वेम्पति हुंदी कताब कलेक्टिव स्पिरिट कंक्रीट एक्शन बी जारी कीती। इस मौके सूचना ते प्रसारण मंत्रालय थमां प्रकाशत कताब माई डियर फेलो सिटीजन दा बी विमोचन कीता गेआ। प्रसार भारती दे मुक्ख कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, अभिनेत्री रवीना टंडन, पैरालंपिक एथलीट दीपा मलिक ते सूचना ते प्रसारण मंत्रालय सनें आकाशवाणी ते दूरदर्शन दे ऐह्लकार बी उत्थें मौजूद हे। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें सम्मेलन गी संबोधित करदे होई आखेआ जे प्रधानमंत्री होर लोकें दिएं भावनाएं गी समझदे न ते मन की बात कार्यक्रम दे राहें नागरिकें दिएं उपलब्धियें गी सामने आह्नदे न। इ'यै मुक्ख वजह ऐ जे मोदी होर दुनिया दे लोकप्रिय नेताएं च शुमार न। उ'नें आखेआ जे इस म्हीने दी 30 तरीक गी मन की बात कार्यक्रम अपने 100 एपिसोड पूरे करने आह्ला ऐ ते लोक इस एपिसोड दा बड़ी बेसब्री कन्नै इंतजार करा'रदे न। उ'नें इब्बी आखेआ जे इक श्रोता सर्वेक्षण तैह्त पता लग्गा ऐ जे 100 करोड़ थमां मते लोक इक समें पर इसी सुनदे न ते भारत दुनिया दा त्रीया बड्डा स्टार्टअप तंत्र बनी गेदा ऐ। ठाकुर होरें आखेआ जे पैह्ले भारत आयात च दूई थाह्रै पर हा, पर हून मुल्ख दुनिया दा दूआ बड्डा निर्माता बनी गेदा ऐ। इस मौके पर बोलदे होई सूचना ते प्रसारण सचिव अपूर्वा चंद्रा होरें आखेआ जे मन की बात कार्यक्रम आकाशवाणी दा सब्भनें थमां मता लोकप्रिय कार्यक्रम बनी गेदा ऐ। उ'नें आखेआ जे 23 करोड़ लोक इस कार्यक्रम गी नियमित तौर उप्पर सुनदे न। इस सम्मेलन च हिस्सा लैने आह्ले अभिनेता आमिर खान होरें आखेआ जे एह् कार्यक्रम बड़ा मता म्हत्तवपूर्ण ऐ, कीजे एह्दे राहें प्रधानमंत्री होर लोकें कन्नै जुड़दे न ते लोकें कन्नै म्हत्तवपूर्ण मुद्दें पर गल्लबात करदे न। उ'नें इब्बी आखेआ जे इस कार्यक्रम दा लोकें पर बड़ा मता असर पेआ ऐ। इस राश्ट्री सम्मेलन च मन की बात दरान प्रधानमंत्री हुंदी गल्लबात दे बक्ख-बक्ख विशें पर लोऽ पाने आह्ले चार सत्र लोआए गे। एह् सत्र साढ़े मुल्ख च मन की बात पासेआ आह्न्ने गेदे सकारात्मक बदलावें पर लोऽ पाने आह्ले न, कीजे मन की बात दे राहें आम लोक सिद्दे प्रधानमंत्री हुंदे कन्नै जुड़दे न ते समाज च खरी तब्दीलियां आह्नने आह्ले बनदे न। 100 शा मते ऐसे लोक जिंदा जिक्र प्रधानमंत्री होरें मन की बात दे बक्ख-बक्ख एपिसोडें च कीते दा ऐ, उ'नें बी इस सम्मेलन च हिस्सा लैता। इस सम्मेलन दे समापन सत्र च गृह मंत्री अमित शाह, रेल मंत्री अश्विनी वैष्णव ते सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होर बी शामिल होए। आकाशवाणी पासेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस म्हीने 100 एपिसोड पूरे होने दे सरबंधै च चलाई जा'रदी ऐ। इस श्रृंखला तैह्त इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे पासेआ मन की बात दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उ'नें देशवासियें गी भारत दे साबका प्रधानमंत्रियें सरबंधी अजैबघर दा दौरा लाने दी गुजारिश कीती ही। इस अजैबघर दा निर्माण दिल्ली दे त्रिमूर्ति भवन च कीता गेदा ऐ ते एह्दा मकसद युवा पीढ़ी गी इ'नें म्हान नेताएं दे जीवन ते उंदे कम्में बारै जानकार बनाना ऐ। 24 अप्रैल 2022 गी प्रसारित मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें इस अजैबघर गी युवाएं लेई इक प्रेरणा दा स्रोत करार दिंदे होई आखेआ हा। प्रधानमंत्रियों के योगदान को याद करने के लिए आजादी के अमृत महोत्सव से अच्छा समय और क्या हो सकता है? देश के लिए यह गौरव की बात है कि आजादी का अमृत महोत्सव एक जन आंदोलन का रूप ले रहा है। इतिहास को लेकर लोगों की दिलचस्पी काफी बढ़ रही है और ऐसे में पीएम म्यूजियम युवाओं के लिए भी आकर्षण का केंद्र बन रहा है, जो देश की अनमोल विरासत से उन्हें जोड़ रहा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज चंडीगढ़ च पंजाब दे साबका मुक्खमंत्री ते शिरोमणि अकाली दल दे बड्डे नेता प्रकाश सिंह बादल होरें गी खीरी श्रद्धांजलि दित्ती। प्रकाश सिंह बादल हुंदा कल संझां मोहाली च काल होई गेआ हा। 95 ब'रें दे प्रकाश सिंह बादल पंज बारी मुक्खमंत्री रेही चुके दे हे। उनेंगी साह लैने च दिक्कत आवा'रदी ही ते उनेंगी निजी अस्पताल च भर्थी कीता गेदा हा, जित्थें उनें दम त्रोड़ी दित्ता। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें बी शिरोमणि अकाली दल दे नेता हुंदी मौती पर बसोस जाहर कीता ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें बी इस नेता दी मौती पर दुख प्रगट कीता। सरकार नै अज्ज ते कल द'ऊं दिनें दे राश्ट्री सोग दा ऐलान कीते दा ऐ। राश्ट्री जांच एजेंसी दी इक विशेष अदालतै किश्तवाड़ जिले थमां बाहर कड्ढने मगरा सीमा पार थमां कम्म करने आह्ले त्रेई आतंकवादिएं खलाफ गैर जमानती वारंट जारी कीते न। पुलस दे बड्डे अफसर नै अज्ज आखेआ जे एह् दूई बारी ऐ जे एनआईए दी विशेष अदालत जम्मू नै मार्च म्हीने थमां पुलस दे आखने पर पाकिस्तान ते पाकिस्तान दे कब्जे आह्ले कश्मीर च छप्पे दे आतंकवादिएं खलाफ गैर जमानती वारंट जारी कीते न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दिएं खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज जम्मू दे कन्वेंशन सेंटर च इंडिया एट जी20 बारै लोआए गेदे राश्ट्री सम्मेलन गी संबोधत कीता। इस सम्मेलन दा आयोजन आईआईएम जम्मू, आईआईटी जम्मू ते एम्स जम्मू पासेआ रलियै कीता गेदा हा। इस मौके एलजी होरें आखेआ जे छड़े रमानदारी आह्ले म्हौल च गै मनुक्खै दियां आसां तांह्गां पूरियां होई सकदियां न। इस मौके उ'नें इक समग्र समाज दे निर्माण लेई प्राथमिकताएं, बक्ख-बक्ख संभावनाएं ते अग्गें मजूद विकल्पें बारै विचार सांझे कीते। उ'नें आखेआ जे भारत दी जी20 दी प्रधानता दे दौरान पर्यावरण दे अनुकूल, टिकाऊ ते तेज रफ्तार विकास सभनें शा बड्डी प्राथमिकता न। उ'नें आखेआ जे दुनिया अज्ज बक्ख-बक्ख चुनौतियें दे हल लेई बड़ी मेद भरोची नजरें कन्नै भारत बक्खी दिक्खा'रदी ऐ। उ'नें आखेआ जे भारत पर्यावरण दे अनुकूल टिकाऊ विकास दा लक्ष्य हासल करने च पूरी दुनिया दा मार्गदर्शन करोग। एलजी होरें आखेआ जे तेज ते टिकाऊ विकास लेई आत्मनिर्भर भारत, मेक इन इंडिया ते डिजिटल इंडिया ने इक तगड़ा ढांचा उपलब्ध करोआया ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें इस मौके अपने विचार सांझा कीते जे भारत दे जी20 लक्ष्यें गी हासल करने सरबंधी जतनें पर लोऽ पाई। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सोए दे म्हीने दौरान बिजली सरबंधी स्थिति दा जायजा लैने आस्तै बिजली विकास मैह्कमे कन्नै अज्ज सिविल सैक्रेटेरिएट जम्मू च इक बैठक दी अध्यक्षता कीती। बैठक दौरान बिजली दी बड़ी मती मंग गी पूरा करने ते एह्दी लोड़चदी उपलब्धता यकीनी बनाने सरबंधी बक्ख-बक्ख पैह्लुएं पर चर्चा कीती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें अफसरें गी हिदायत कीती जे ओह् पिछली बैठक च लैते गेदे फैसलें गी सख्ती कन्नै लागू करन। उ'नें बिजली दी चोरी रोकने लेई इक अभियान चलाने दियां बी हिदायतां दित्तियां न। एलजी होरें आखेआ जे चोरी दे मामलें दा मुकाबला पैह्ल दी बिनाह पर कीता जाना लोड़चदा, कीजे एह् ऊर्जा सुरक्षा यकीनी बनाने दा बड़ा म्हत्तवपूर्ण पैह्लू ऐ। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे सचिव भूपिंदर कुमार होरें सरबंधत सुविधा प्रभारियें शा वैबकास्ट राहें अस्पताल प्रबंधन ते सूचना प्रणाली दी प्रगति दा जायजा लैता। जम्मू कश्मीर राश्ट्री सेह्त मिशन दी डायरेक्टर आयुष सूदन होरें सचिव गी जेके सहज बारै ते यूटी च इस परियोजना दी शुरुआत दे बाद थमां जेह्ड़ी 578 जन स्वास्थ सुविधाएं च लागू कीती जा करदियां सुविधां बारै जानकारी दित्ती। सचिव होरें निर्देश दित्ते जे जिले अस्पतालें च हर टेरिटरी केयर अस्पतालें च लैबोरेटरियां उपलब्ध करोआइयां जान। उ'नें इब्बी आखेआ जे आयुष्मान भारत डिजिटल मिशन स्कीम तैह्त क्यूआर कोड राहें पैहे दा लैन-देन दी सेवा बी उपलब्ध करोआइयां जान। जम्मू कश्मीर खादी ते ग्रामोद्योग बोर्ड दियां अध्यक्षता डाक्टर हीना शफी भट्ट होरें जी20 शिखर सम्मेलन दे बैनर हेठ अज्ज उद्योग भवन जम्मू च केवीआईवी जम्मू संभाग दे बैंक अधिकारियें दी जायजा बैठक दी प्रधानता कीती। इस मौके ब'रे 2022-23 दौरान केवीआईवी जम्मू संभाग दियें उपलब्धियें ते लागू कीती गेदियें योजनाएं पर चर्चा कीती गेई। इस मौके दस्सेआ गेआ जे 2022-23 दौरान प्रधानमंत्री रोजगार सृजन कार्यक्रम तैह्त 576 यूनिट ते जम्मू कश्मीर ग्रामीण रोजगार सृजन कार्यक्रम तैह्त 408 यूनिट खडेरे गे न। इंदे राहें तकरीबन 15,000 लोकें गी कम्म रोजगार दे मौके हासल होए न। डाक्टर भट्ट होरें केवीआईवी दियें इ'नें योजनाएं दी कामयाबी कन्नै अमलावरी च बैंकें दी भूमिका दी सराहना कीती। उ'नें आखेआ जे बैंकें गी लोड़चदा ऐ जे ओह् महिलाएं ते कमजोर तबके दे लोकें गी मती तरजीह् देन। भारती फौज ने अग्निवीरें, जूनियर कमीशनड अफसरें ते होरनें श्रेणियें दी भर्थी सरबंधी प्रक्रिया च किश बदलाव करदे होई पैह्ल चरण दे तौर उप्पर कंप्यूटर आधारित ऑनलाइन सांझा दाखला मतेहान बी एह्दे च जोड़ी दित्ता ऐ। एह् दाखला मतेहान जंदी 17 अप्रैल शा लेइयै 26 अप्रैल 2023 तगर मुल्ख भरै च 375 मतेहान केंद्र च लैता गेआ। भर्थी प्रक्रिया च कीते गेदे इस बदलाव कन्नै युवाएं गी दूरै दा छिंडा तैऽ करियै जाने दे बजाए हून ऑनलाइन तरीके कन्नै गै मतेहान देने दी सखाल होई जाग। एह्दे कन्नै भर्थी रैलियें दौरान आमतौर उप्पर दिक्खी जाने आह्ली भीड़ बी नेईं लग्गोग। नमीं भर्थी प्रक्रिया गी त्र'ऊं चरणें च पूरा कीता जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।